सगल जमाते आए बंदे, सगल जमाते मन जीते जग जीत, मन जीते जग जीत, मन जीते जग जीत। आदेश से आदेश से आदि अनील अनादि अनाथ, आदि अनील अनादि अनाथ, जुग जुग एको देश, जुग जुग एको देश। आदेश से आदेश, आदि अनील अनादि अनाथ, जुग जुग एको देश, जुग जुग एको देश। आदेश से आदेश, आदेश से आदेश, आदेश से आदेश। प्यारी साथ संगत, आदेश से आदेश उन परमात्मा के नमस्कार जो तव्हांजे भीतर भी वेठल आहे। उन तव्हांजे भीतर वेठल परमात्मा के नमस्कार। तव्हां सभिनि जो स्वागत। हिकु दफ़ो वरी गॾु थिया आहियूं हिन सत्संग में, श्री गंगाधाम दरबार में, जिते जप साहिब ते सत्संग हली रहियो आहे, जेको कारकतन में शुरू थियो चंड खां। हाणे सोचूं पिया था कि हिकु पौड़ीअ ते अञा बीठा आहियूं असां। कारकतन में 25 एॾी जल्दी थी कीअं वयूं? 25 पौड़ियूं कयूं आहिनि कारकतन में। उहो बि बसि पुॼे हा त 38, टारगेट 38 जो ई हो, पर एॾो करे करे बि 25 ताईं असां पहुची सघियासीं। हाणे असां स्वतंत्र आहियूं, जॾहिं पूरो थिए, जॾहिं बि ख़तमु थिए। ऐं इहो तव्हां संगत जे चवण ते शुरू कयो, अॻिते हुनखे वधायो। ॿियो चंड बि थी वियो कारकतन खां पोइ, जेको चंड ईंदो आहे उहो बि थी वियो। अञा असां हुते बीठा आहियूं ऐं कोई टारगेट कान्हे। टारगेट हूंदो आहे न त पोइ माण्हू सम्झण जे बजाय होॾां ध्यानु ॾींदो आहे कि हो गया पूरा, मैंने इतना कर लिया। करणो कुझु कोन्हे हिते, हिते बसि आनंद वठिणो आहे। वर्तमान में ॻाल्हियूं ॿोलियूं करणियूं आहिनि। गुरु नानक देव साहिब जन जी हिन जप साहिब जी हिकु विशेषता आहे। मूं पहिरीं बि ॿुधायो कि हिकु हिकु अखर जा कई अर्थ निकिरी सघनि था। तव्हां समय जे अनुसार कोई बि अर्थ कढी सघो था। वक्ता जे लाइ या छूट आहे, कोई बि अर्थ कढी सघे थो। असांखे आनंद वठिणो आहे। असांखे वर्तमान परिप्रेक्ष्य में जेका ॻाल्हि ठीकु लॻे, जेको अर्थ ठीकु लॻे उहो कढंदासीं। थी सघे त सभई कढंदासीं, जेतिरा निकिरनि था निकिरण ॾियो। छो त असांखे कोई सीक्वेंस त तयारु करणी कान्हे। तंहिं करे इन चक्कर में न पइजो कि शब्दार्थ हे थींदो आहे, व्याकरण हे थींदो आहे, उन में न पइजो। सत्य के सार के पकड़िजो। हाणे जीअं मुंदा अखर आहे, 'मुंदा संतो', तो मुंदा जा भी 3 अर्थ हैं।
पोइ टीकाकारनि टई अलॻि अलॻि पंहिंजे हिसाब सां कया आहिनि। हिकु मुंदा जेका असां ॿुधीसीं कन में पाइण जी, मुंदा मुंद्रा, हिकु मुद्रा हुनखे बि त चइबो आहे, धन करेंसी, उहो बि आहे मुद्रा। ऐं हिकु मुद्रा थींदी आहे हाव भाव, ध्यान जी मुद्रा, आसन, कहिड़ी मुद्रा आहे हिन जी। ऐं टई लागू थियनि थियूं इन्हनि जोगियुनि ते, सिद्धनि ते। हू मुद्रा बि धारण कंदा आहिनि का न का, हू कन में बि मुद्रा पाईंदा आहिनि, ऐं मुद्रा का न का उन्हनि जी हूंदी आहे। पर सभिनि खां स्पष्ट आहे मुद्रा जो अर्थ कन में पाइण वारी। सेकंड नंबर ते आहे आसन, हाव भाव वारी मुद्रा। ऐं टियों संभावना आहे हुअ मुद्रा। पर टिनी मुद्राउनि जो जवाब गुरु नानक हिकिड़ो ई ॾिनो आहे, संतोष। हाणे कीअं? हुन मुद्रा जो जेको कन में पाइण जी थींदी आहे, उनजो महत्व केवल एतिरो आहे कि कंट्रोल थिए इंद्रियुनि ते। संतोष वरी मन ते कंट्रोल कंदो आहे। मुद्रा अगरि पैसे खणूं धन खे, त उनखे बि केरु कंट्रोल कंदो आहे? संतोष। संतोष उन लालच ते कंट्रोल, जमा खोली ते कंट्रोल कंदो आहे। मुद्रा अगरि हुअ खणूं हाव भाव, त उन में बि संतोष जी मुद्रा थींदी आहे। हाणे इहो ओशो कयो आहे विश्लेषण कि मुद्रा जा भी प्रकार थींदा आहिनि, हाव भाव वारी। हाणे इहा मुद्रा पाण खणूं थोरी हाव भाव वारी। हर माण्हूअ जी मुद्रा ॿुधाए छॾींदी आहे कि उनजे अंदरि छा पियो थो हले, पर पहचान हर कंहिंखे न हूंदी आहे। जेके योगी थींदा आहिनि उहे पहचाने वेंदा आहिनि मुद्रा ॾिसी, हाव भाव ॾिसी माण्हूअ जा, कि हिन जो स्वभाव कहिड़ो आहे, हिन जे अंदरि छा हली रहियो आहे। उन्हनि में हिकु संतोष जी मुद्रा भी थींदी आहे, लोभ जी मुद्रा भी थींदी आहे। लोभी माण्हू जी हाव भाव अहिड़ा हूंदा जो हुनजो हिकु हिकु अंग घुरंदो, हुनजो अखियूं भी घुरण लाइ लालायत हूंदियूं, हुनजा हथ भी कुझु घुरणु चाहींदा। ऐं संतोष जा हाव भाव उहे हूंदा आहिनि कि हुनजो हर अंग ॾियणु चाहींदो आहे। तव्हांखे शायदि ही सम्झ में न ईंदव, तव्हांखे शायदि पहचान भी न थींदव, पर मूं चयो न योगी सुञाणे वठंदो आहे। मोरारी बापूअ खे मां ॾिसंदो आहियां कथा कंदे, ईअं लॻंदो आहे हिकु उदार संत वेठो आहे, उदार, जेको लुटाए पियो थो केवल। तव्हांखे नज़र कोन ईंदो। संतोष जो अर्थ आहे जेको भरिजी चुको आहे, जेको तृप्त थी चुको आहे, जंहिंखे कुझु खपे कान, जेको केवल ॾियणु ॼाणे, जेको ॾियणु थो चाहे, उनजी मुद्रा अलॻि थींदी अथव। उनजा हथ फैलियल हूंदा आहिनि, उनजो विश्वास कॉन्फिडेंस ॿुधाईंदो आहे कि संकुचित सोच वारो कान्हे, कि उदार सोच वारो आहे। जहिड़ी तरह सुख ऐं दुख जी भी मुद्रा थींदी आहे। दुख में माण्हू सुकुड़जी वेंदो आहे, दुख में माण्हूअ जो शरीर सुकुड़णु लॻंदो आहे ऐं ख़ुशीअ में फूलजी वेंदो आहे। कल्ह ई आंटी चए पई कि तव्हां असांखे हेॾो खिलाईंदा आहियो, असां सना थियूं कीअं? ईअं ई चयो न, असां कीअं सना थियूं? ख़ुशीअ ॻाल्हि मज़ाक का न आहे, सही आहे। ख़ुशीअ में माण्हू फूलजंदो आहे, इहा मुद्रा आहे। भीतरी मन जी अवस्था जो शरीर ते प्रभाव पवंदो आहे। ऐं कोई माण्हू दुखी हुजे, शोकग्रस्त हुजे, त तव्हां ॾिसंदा ही माई थी छा वई आहे, ॻरी वई आहे, सनी थी वई आहे, सिकुड़जी वई आहे। त मन जी हर स्थितीअ जो शरीर ते फ़र्क़ु पवंदो आहे। मन में लोभ आहे त उहो बि नज़र अची वेंदो आहे। लोभी माण्हू शूम मज़ाल को कुझु उहो मुस्कुराए, छो त मुस्कुराईंदो त या इन जे द्वारा कुझु
मिली वेंदो कंहिंखे, उहो ॾियणु न चाहींदो आहे। हर माण्हूअ जी मुद्रा थींदी अथव। कपटी माण्हूअ जी मुद्रा उहो वरी ज़्यादा ई खिलंदो आहे पंहिंजो कमु कढाइण लाइ। त इन्हनि सभिनी मुद्राउनि में संतोष जी बि त मुद्रा थींदी आहे हिकु। ऐं माण्हू केॾो बि लिकाए पतो पइजी वेंदो आहे कि हुनजे मन में छा आहे, ख़ुशि आहे या उदास आहे, संतोष में आहे, अहो भाव सां भरियल आहे, शुकुर पियो थो करे, या हिनखे अञा ॾाढो कुझु खपे। राजा जो अर्थ छा आहे गुरबाणी जे अनुसार, जे बुख दे त इत ही राजा, जे सुख दे त इत ही राजा। राजा जो अर्थ आहे जेको राज़ी आहे, जेको रीझजी वियो सो राजा। त जेको मन सां राजा आहे सो ॿाहिरि बि राजा आहे। उनजा हाव भाव ॿुधाईंदा कि इहो आनंद में आहे, मज़े में आहे। त उन ई मुद्रा में असां चई सघूं था कि संतोष जी बि हिकु मुद्रा थींदी आहे। जंहिं माण्हूअ खे कुझु खपे ई कोन, हू प्रसन्न आहे, आनंदित आहे। त गुरु नानक चई सघे थो कि भाई तव्हांजो अलॻि अलॻि मुद्राऊं आहिनि, त मुंहिंजी संतोष जी मुद्रा आहे। माना संतोष ॾाढो वॾो गुण आहे, हर किथे कमु ईंदो आहे। मुद्रा में बि, मन जी कन जी मुद्रा में बि, ऐं धन वारी मुद्रा में बि, हर किथे ई मुद्रा हिकु ई आहे, संतोष। त गुरु नानक देव साहिब जन चवनि था कि संतोष मुंहिंजी मुद्रा आहे। ओशो हिकु ॿी ॻाल्हि चई आहे जंहिंजो हिन सां संबंध त कान्हे, पर संबंध आहे, जप साहिब सां संबंध कान्हे, पर असांजे कम जी ॻाल्हि आहे। ओशो जे द्वारा मूं ॿुधी आहे, ओशो जो बि आविष्कार कान्हे, ओशो किथां बि न ॿुधी अथई कि अगरि मन जो हाव भाव जे अनुसार तन जी प्रतिक्रिया थिए थी, जहिड़ो मन में आहे उहो ई ॿाहिरि थो अची वञे, त हिकु कमु प्रयोग असां करे सघूं था, हिकु कमु करे सघूं था। ॿाहिरि जी मुद्रा ठीकु कयूं त मन जी ठीकु थियणु लॻंदी। जेका संतोषीअ जी मुद्रा आहे, उथणी वेहणी, असां कूड़ में त कयूं त ऑटोमेटिक भीतर परिवर्तन अची वेंदो। ओशो अद्भुत ॿुधाई आहे ॻाल्हि। हिकु उदार माण्हू, संतोषी माण्हू, राजा माण्हू, अमीर माण्हू कीअं उथंदो आहे, कीअं वेहंदो आहे, कीअं ॻाल्हाईंदो आहे, उहो हाली करणु शुरू त कयूं त ऑटोमेटिक असांजे मन जी बि उहा मटिजी वेंदी सोच। पर इहो हमेशह लाइ सूत्र कान्हे, छो त हिन में ख़तरो आहे हिकु। पोइ माण्हू बसि इहो ई पियो कंदो जीवन भर, पोइ नाटक ई पियो कंदो, त इन करे ख़तरो बि आहे। पर साधक जे लाइ ॾाढी हिकु सुठी आहे कि अगरि तव्हांखे परिस्थिति कोन मिली उहा सुठी, त तव्हां सुठा थियण जो हाली शुरूआत त कयो। पैकिंग हाली उहो नकली पैकिंग न, पर ॿाहिरां सुठा शुरूआत ॿाहिरां खां भीतर ताईं त कयो। हाली ॿाहिरां त भाई जीअं सम्झो तव्हांखे शौक़ु आहे कि तव्हांखे कोई माण्हू अमीर सम्झनि, पर तव्हां वटि पैसा कोन्हनि, पर हाली अमीरनि जूं ॿियूं ॻाल्हियूं त अपनायो, उदारता त ॾेखारियो, साफ़ सफ़ाई त रखो, प्रसन्नता सां ॻाल्हायो, वधीक पैसा न अथव, जेतिरा बि अथव हिकु हंधि किथे दान त कयो, शुरूआत तव्हां कयो, पोइ धीरे धीरे तव्हां भीतर बि अमीर थी वेंदा। इहो ओशो ॿुधायो आहे कि भाई इहो त सभिनि खे ख़बर आहे कि ॿिज मां वणु थींदो आहे, पोइ वण खां पोइ फल ईंदो आहे। हेॾी वॾी यात्रा आहे त छो न पहिरीं फल पैदा कयूं। फल मां बि त ॿिज निकिरंदो, फल पैदा कयूं त वरी ॿिज निकिरी ईंदो। कंफ्यूज़ न थिजो, मथां सोचो कि तव्हांखे मां नाटक करणु थो सेखारियां। मां चवां थो उदारता रखो। त इहो बि थी सघे थो कि अगरि असां पंहिंजी मुद्रा ठीकु कयूं, चेहरे ते मुस्कान जी आदत विझूं, मुस्कुराइण जी,
त ऑटोमेटिक भीतर जो जेको दुख आहे ग़म आहे सो भॼी वेंदो। इहो थो मां चवणु चाहियां ओशो जे वक्तव्य जे माध्यम सां। ऐं भीतर मन उदास आहे त स्वाभाविक आहे चहिरे ते उदासी ईंदी, पर असां भीतर ठीकु करण जे बजाय ॿाहिरां ठीकु कयूं, ॿाहिरां असां मुस्कुरायूं, ईअं मुस्कुरायूं, ईअं हलूं ॼण कुझु प्रॉब्लम आहे कोन, त ऑटोमेटिक इन जो असरु भीतर ताईं पइजो वेंदो। असांजो मन बि पोइ स्वीकार कंदो कि कुझु आहे ई कोन। त हिकिड़ी इहा पद्धति आहे, पर हमेशह लाइ कोन्हे, केवल हिन लाइ आहे ताकी असांजो कुझु इच्छा रहिजी न वञे, असांजो अरमान न रहिजी वञे कि मूंखे परिस्थिति कोन मिली, हीउ कोन मिलियो, हीउ कोन हो, तॾहिं न करे सघियसि कुझु। नथा करे सघो था। त मुद्रा इनखे बि चइबो आहे हाव भाव खे। गुरु नानक चए थो संतोष, मुंहिंजी संतोष जी मुद्रा आहे। पोइ चाहे हाव भाव वारी खणो त ॿाहिरां बि शुरूआत करे सघो था संतोष जी, ऐं भीतर बि शुरूआत करे सघो था। पर संतोष खे आमंत्रित कयो, हुनखे अचणु ॾियो जीवन में। शिकायत खे कढी फिटी कयो, रोअण जी आदत कढी असां फिटी कयूं कि कुझु आहे ई कोन, उहो कढी फिटी करे संतोष खे जीवन में स्थान ॾियूं, चाहे व्यवहार में, चाहे भीतर मानसिकता में। त संतोष हिकु ॾाढो वॾो गुण आहे।